इस कलू काल के बीच में सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे, बाबो कर दे बेड़ा पार। के इस कलू काल के बीच में एक सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे जण बाबो कर दे है बेड़ा पार। जे आज नैन जी रो करियो है। तो इण कलयुग रे मायने हनुमान जी महाराज कीरो बेड़ो पार करियो और हनुमान जी महाराज रो विश्वास कुण करियो? एक तो नैन जी करियो, भळे कुण करियो? देखो, एक समय री बात, एक कोई गांव हो जके गांव रे मायने ए साल ताई बरसात पाणी की खंचवाई विया। जोरदार भारी बरसात नी हुई, कुरमुरियो जमानो हुयो। कुरमुरियो जमानो हुयो जण काई है कि किसान लोगां रे, खेतीखड़ अन्नदाता रे काई है कि इनकम हुई कोनी। तवा रो शौक चाले हो। जण बी गांव रे मायने कोई ब्याव शादियां है, कोई रे जे मकान नीम लगाणी, कोई रे जे जागण दिराणो, बे सुंदरकांड ऊं काम चलावे। हगळा यो जको शुभ कार्य जको एकर ठप हो गयो। जण बी गांव रे मायने के एक ब्राह्मणां को घर हो। लॉकडाउन में जागणिया मुश्किल हुई जाए। तो ब्राह्मण है जको, ब्राह्मण रे एक ही घर हो ब्राह्मण और बीरा आवदानी एकदम है जको ठप हो गई है। क्यां तिलक आळा पैसा आवे कोनी। शुभ काम बिना तिलक ही कुण कढावे? गळी में आडा फिरतो तिलक कुंकर काढे बताओ। अब ब्राह्मण हो जको तो काई सूधो स्याणो आदमी हो, नैन जाळ दई। ब्राह्मणी ही जकी थोड़ी चटोकड़ी ज्यादा ही। चार पांच पंचरतन हुपारी आळा पुड़िया चाहिजता दिन में। नौकर कानी जाऊं तो जको दो चार कचौड़ियां मंगा लेती। ठाली बोली मत पूछो बात। 70-80 रुपया हाथ खर्चो डेली रो। अब एकदम इनकम ठप हो गई जण थे बताओ। कोठे में वजन खेळी में आवे। तो ब्राह्मण ने तो हेराळी अचेराळी हगळी दूड़ी, पण ब्राह्मणी रे काम डिसमिस हो गयो, चाल्यो कोनी। तो ब्राह्मणी देख रो, ब्राह्मण ने कहे के महाराज, आपां तो भलो या तो काम आती लोन ले लो। महाराज के लोन बामण दादी माथे दे कोनी, बामण दादी माथे लोन लां किर माथे, टीपण माथे दे कोनी। तो आपां रे क्यों ब्याजूणो लियो, नैन जी आगला मोटा हेठ घणाई है। क्यों नैन जी री अबार ट्यूबवेल करा ली, खर्चो ज्यादा उड़े। अच्छा, आ बात है। तो आपां रे कनो 5 रुपया लियो, के यार ऑफिस खोलूड़ा नोके में। महाराज के इयां है, कणी घी घणा र कणी मुट्ठी चीणा। हम हार पीरू में हुई, होई बातां हुई, राम जी बम्बा फोड़ी घणाई देही, जजमानां रे ब्याह हुई, लोगां रे पाया लागी, लोगां रे जागण लागी, आपां ने जोत करने बुलाई, आपां रे इनकम घणी हुई, पछे तो आपां रे खुला गुलछरा उड़ाई। तो ब्राह्मणी के कुण कीरा, हाप खावड़ नदी द्वार कण आवे, मारे तो अणदाड़ खुले है। आज हुपारियां पुड़ियो, काल अड्डी को, मिंदड़ी ऊंदरे ने तके जा तको कटी हाथ ही नी लाग्यो। कागज चाट चाट दिखाऊं क्यों? दिनू के रात ना घर में राड़ खोटी वे, राड़ आदमी ने नहीं राखणी। राड़ वे बठे लक्ष्मी को वास कोनी वे। और जके घर में संपत्ति वे बठे लक्ष्मी को वास हुया करे। तो संपत्ति चाहिए जणे, लक्ष्मी चाहिए जणे आपतर में संपत्ति राखणी चाहिए। तो ब्राह्मणी देख और ब्राह्मण ने कहे कि आप इयां करो, पण बजू कानी रूठ जो, बन काई नेरी इलाका है बे, पाणी लागे। जको बन काई में मोड़ो मीठो वे नी तो ही काई है कि 12 महीने में तीन चार फसल लेवे। जको आपां बन जाता रो। महाराज के गांव गांव गोगा खेल लिया है। बन के सो बामण मर गया, बठी बामण घणाई। बामण घणाई है, बन आपां इयां करो, थे आपां रामायण वाली कथा ले जो, यार आपां रामने कथा ले पणा 7 दिन चोखी तरह कथा बांचो, यार बस्ती राम हुए, लोग 10-10, 20-20, 50-50 रुपया चाढ़ी तो आपां जेठ बन जाए। हुपारिया में तो कमी को आवे नी क्यों। हाँ, महाराज रा बार आई 15 सराणा जा। ब्राह्मण मन में विचार करियो, ई राड़ आड़ी तो बाड़ी चोखी। तो ब्राह्मण सुबह री टाइम हुरज री उगाली, एर हामे लिलाड़ तावड़ो, एर कथा ऊंच, एर काई ब्राह्मणी पीछो छुटार, बन बजू कानी आथूणा रवाना हो जावे, एर काई बात बने देखो। ओ जी एक ब्राह्मण कथा रे रे सुणावता उसे की कोई कथा रे सुणे ना। अरे की कोई कथा रे सुणे ना। ये उसकी कथा। उसकी कथा ये सुणे ना रे भाई, भाई, उसकी कथा वो सुणे ना रे भाई हो, उसकी कथा सुणे ना रे भाई हो, उसकी कथा सुणे ना, वो सुणे ब्राह्मण कथा सुणे ना, उसकी कोई कथा सुणे ना। अरे ब्राह्मण कथा सुणे ना, उसकी कोई कथा सुणे ना। बोलो बजरंग बली की। के एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। महाराज है जको दिनूं घणो निकलियो है घरूं, की हिरावणो करियो और की नी करियो। अब थे जाणो राड़ में बठे रोटी कां री भावे। निकलियो है और आतना ने 15-20 कोस रो पेंडो मसाण करियो है। पहला पेंडे रा करो तो या करता। आतना 5 एक बजिया, अरे कोई गांव आयो है, बी गांव रे मायने महाराज गया है तो आगे गांव में जको गट्टो हुवे ने मुख्य गवाड़ में, बी गट्टे माथे पांच सात आदमी बैठा, कई जर्दो मिलावे, कई बीड़ियां पिए, कई घसका टेके। आता ही करे, ब्राह्मण मन में विचार करियो, जे नहीं हुवे तो ए गांव रा पंच लागे रा, आपां आगे बात करां, जे आपां रे हात दिन कथा ई गाम करा ले, तो आपां आगले गाम जाणे री जरूरत कोनी। अब ए जको महाराज ने आवता देख्या है तो पहला रो आदमी रो प्रेस देख कर लोग पहचान जावता भाई आथूणे इलाके रो है, अगूणे इलाके रो है, कठिनलो आदमी है। प्रेस हूँ ठा पड़ जावतो, आ जींस आया पछे प्रेस रो होई पापो कट गयो। अगला एक ही, बाबू माऊ एक ही उणिया रहे। ब्राह्मण ने आवता देखिए, हगळा ही आदमी है जको ऊभा होया है और महाराज रे पगे लाग्या, कियो आओ महाराज, पगे लागा। महाराज के खुशी रहो, मौज करो। किसो गांव है? कियो गांव तो अगूणो बणे, नोखामंडी तहसील में है। तो अन कोई गांव गांव उतरे जाओ, कोई बहन बेटी परणावणी है, कोई बींदणी लावण जाओ। कियो हूँ तो थारे गांव तो आयो, म्हारे गांव में। कियो थारे बामणां में कोई रिश्तो है? कियो नी, रिश्तो तो की कोनी। तो कियो रिश्तो नुवो करने आयो। कियो हाँ, हगा प्रसंगी ऐसा मिलो। हगा प्रसंगी कोनी, हूँ तो थारा गांव रे मायने हात दिन है जको रामायण री कथा करनी चाहूँ। कथा रो नाम लियो और गांव वाळां रे हगळां री जाड़ां सिक गई। के बी गांव में छांटा लास्ट ही गया। कोई पावणो जको होसरे ने फोन करियो कि थारी बेटी है जको टेम रोटी कर को देनी, टेम हिनान वाली बाल्टी को भर देनी, केवा काढे पिन कढाओ मारी, न्याल की को करे, टेम झाड़ू को काढे। होसरे पाछो फोन करियो, कियो बेटा होच मत करो, है जे देखो पेट मोटो करो, मारे कन तो आप कन ईरी माँ है कियो। मन काई को है। भाई ऊपर मन की ओळ मुदेर ते खोटी को, मां कन तो ईरी माँ है के। तो ब्राह्मण कथा रो कियो यार बा गांव वाळा जाड़ां भींच ली, कियो ए मारे तो धागा नो ही बन्नो ही मोड़ो, कियो माने कथा रो को तो ओ ते गलती की है। 5-4 मिनट चुप रिया, ब्राह्मण पूछे कि चुपचाप घणा मोळा मोळा घणा बैठा, कहीं पाछो को कोनी। कियो कां काई ऐस कुरमुरियो जमानो, मारी लास्ट छांटा भैया। यार गायां ने बाग रो मसाण हुयो। अगले साल राम जी जमानो करी, जब थारो एड्रेस पतो लिखा दो। आज 1500 रो महाराज बुलाए, जहाँ पे हमने बुला ले, हाँ। यार थां जोरदार कथा करा ले, हाँ। यार चोखी तरह थारे भेंट पूजा। महाराज देखियो रे, मैं कोई भेंट पूजा पहला आंख कोई पटो नाम करवा हो कोनी। यार मन ई ढाळे ब्राह्मणी तार काढ्यो घरूं। जे 6-7 दिन कथा हुण लेता, रिपियो 2 रिपियो चाढ़ता चढ़्यो चोखो, मैं किसी रिपिया नहीं आन, पहला बुक तो हूँ कोई हुयो कोनी। खैर कोई बात कोनी, ब्राह्मण ने अनु तावड़ो ब्राह्मणी रो बण गांव वाळा पहल परो चटके उत्तर दे दियो। जाणे उत्तर गुंजे मिलिया बैठा। उत्तर देवता ही ब्राह्मण रो मन फाट गयो, कुत्ते रो डांगू फाटे छे। मन में विचार करियो, धूड़ लारे, आप आग हालां ही कोनी। आगे पीछे हरि कीर्तन करण लागी। इयां कर उत्तरादे पासी निकलिया है। यार बाबे री कृपा उत्तरादे पासी काई तो एक हनुमान जी रो मंदिर आ जावे, काई ब्राह्मण मंदिर में प्रवेश करे, काई बात बणे, काई राम सभा सुणा देखो। के ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाय। वो ब्राह्मण था गरीब भाई, ब्राह्मण था गरीब भाई, भाई, ब्राह्मण था गरीब, ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाई। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाए। सूना मंदिर वाला ठिकाना करके भाई उसी मां। वो ब्राह्मण था गरीब भाई, ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाई। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाए। सूना मंदिर वाला ठिकाना कर बैठा उसी माय। वो मन में करके रीस ब्राह्मण, मन में करके रीस ब्राह्मण, मन में करके रीस ब्राह्मण, मन में करके, मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाए। ये सूना मंदिर वाला ठिकाना कर बैठा उसी माय। रामायण की कथा हनुमान को सुनावता। हे रामायण की कथा भाई, भाई, रामायण की कथा भाई, रामायण की कथा भाई, रामायण की कथा हनुमान को सुनावता। और मुफ्त कथा सुनने एक मुनि नित को आवता, नित प्रति कथा सुनके अपने घर को जावता। नित प्रति कथा सुनके अपने घर को जावता। कितने दिन बीते जाई रहे, कितने दिन बीते जाई रहे, ब्राह्मण कछु फिक्र करे ना रे, ब्राह्मण कछु फिक्र करे ना। वो देख ब्राह्मण कथा रे सुने, कथा रे सुने ना। अरे रे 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 रे, ब्राह्मण कथा रे सुने, कथा रे सुने ना। प्रेम से बोलो बजरंग बली की जय हो। कहवे, ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाई। यार गरीब यार होणी ने आबार ही सीधा सीधा ही है। लांटोड़े रे तो आगे धिंगाणी मुंडो काढ़ी। ये कदाच मारे माथे नजर पड़े तो। पण गरीबी री होणी सीधा सीधा ही है। भोळा रो भगवान है, भगवान माथे भरोसो राखो। राम जी रो राखो भरोसो भाई, जे थे राखोला राम भरोसो रे कमी नहीं राखेला काई। कीड़ी कोकण देवे राम जी, हाथी मण भर खाई, अर अनड़ पक्षी आकाशां उड़े ज्यांको चूण चुगाई। राम जी बठे कण होटल खोलियो बताओ थे। वो नीचो आवे ही कोनी अनड़ पक्षी, बिने बठे ही के धपावे। ओदर पूरणा करे बीरी, बिल्कुल एकदम रंजा दे, कदी भूखो नहीं राखे। राम जी रो राखो भरोसो भाई, जे थे राखो राम भरोसो रे कमी नहीं राखे काई। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाई। गांव वाला चटके उत्तर देवता, ब्राह्मण ने काई थोड़ी रीस आ गई, क्या दिन भर रो पेंडो करोड़ो? हाँ, रीस तो आवणी ही। अन ब्राह्मणी रे घरों लड़ काढूड़ो। अब बताओ, भींतरे लाठी रे बीचे आ गयो ब्राह्मण, जाओ, जाओ, जाओ कन। बण गांव वाला उत्तर दे दियो, मन में विचार करियो रे, पहल परोत कोई काम रे मां उत्तर मिल जा, नाट मिल जा नी। बस तेल बाळने में सार कोनी। मैं घर जार हूता जहाँ पर हो जाना चाहिए। तो नींद आ गई। नींद मैं जाणा, मारो बाबू जाणे था, और भली मती होता ना। नींद में तो कोई ने एक दो हूता जगह ने उठाण दे, आज मामे ता होगी। अब है जको कहे, ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाय, मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। गांव बाहरले पासे गया है, उतरादे पासे जावता ही कोई हनुमान जी महाराज रो गांव रे आबादी रे मां मिंदर आ गयो है। और ब्राह्मण है जको बाबे रो नाम ले, भगवान राम जी रो नाम लेकर के मिंदर मां बड़ियो। मिंदर मां बड़ियो है और ब्राह्मण 5-10 मिनट आराम करियो है महाराज, और आराम कर मन में विचार करियो, ओहो रे हो, ऐसी मोड़े बस रमा और कथा तब आना है जणे बाबो ही आना है। और दूजा मन लागे गांव वाला तो उत्तर खूंजे मिलिया बैठा, दब देण दे, आगा हालने जरूरत कोनी। और हनुमान जी महाराज ने भगवान राम जी री कथा सुणने रो बड़ो कोड है। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। हनुमान जी महाराज ने भगवान राम जी री कथा सुणने रो डाढो कोड है। जद ब्राह्मण काई करे, मन में विचार करियो, दया धर्म शुभ कामों में देर लगाना ना चाहिए, आज रो दिन एड़ो नहीं जावणा, पर कथा शुभारंभ आज ही कर दो। ऊभा घड़ी रे मां नैन जी जागण तय करियो, जे आपरी कथा हरू करी है। आपरे बालकांड वालो पाठ खोलियो है। अरे भाई, हरूआत तो आज करी दां, है तो दिन विधि रो टाइम, पण आधी घंटो करां तो ठीक, आज हरू जी, आज दिन गणी लार 100 दिन रे। वा इयां कर हरू करी, हरू करता ही बी मौके ही गांव वे जके रे मायने हर प्रकार रा मिनख रिया करे है। कई बजैया रेवे, कई गावण वाला रेवे, कई दातार रेवे, कई हुणन वाला रेवे, कई खोस खावण वाला रेवे, कई तिरियां गिटावण वाला रेवे, भाई बी गांव में ही रेवे। कई दिलदार रेवे, कई मां मक्खी चूस ही रहे। बी गांव रे मायने काठो ही रिजेक्ट करोड़ो मक्खी चूस आदमी हो। बो कदी मिंदर देवरे राख कर जाऊं तो कोनी। अरे ब्याव शादी रे मां है जो टेंट रे लारले पर रहूं तो बामण दीखतो बठे नेड़ो जाऊं तो कोनी, तिलक कर कदी 10 रुपया ले लेला। केड़ो हमजणो बताओ, केड़ो हाथ रो काम चलड़ो। पण महाराज, कणी रे कणी सतर चीकले में पड़े। बालाजी महाराज री कृपा वे जणे आंटे मोरो ही आवे। आज नैन जावड़ा बैठा, हम कण जाए बताओ। 4 बजे अडीकूं हूं। अब ऐसे को। वो मुंजीड़ो काई है बी मिंदर लार कर करनी जावे हो। आग ढाणिया माथा ही करने। अर बण में महाराज काई है कि वो बालकांड वालो पाठ खोलियो है, रामायण वालो, और आपरी कथा करनी हरू करी है। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। साधन धाम मोछ कर द्वारा, पाई जहीं परलोक संवारा। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन नहीं जाई। इस तरह से चौपायां कही है। अर मुंजीड़ो विचार करियो रे, ई मिंदर में अठे पुजारी कुण लायो? कोई चंदो करियो नहीं, कोई बात नहीं, मतंग लियो का कोई लांठोड़ो पहुंच गयो। वो मुंजीड़ो काई है, निकरी हारी डावबळ खींपड़ो मोटो। बी खींपड़े रे हारा आपरो पगों हळी बांव करी, बुराली कर, आपरो बेस्ट बैठो, पांच चार चौपायां हुणी की मन लाग्यो। क्योंकि बालाजी महाराज री चौपाई रे माथे तो मंत्र है, मंत्र कानां रे मां पड़िया रे एकदम जीव मन है जो स्थिर हो गयो। अर आपरो थोड़ो हाथ लंबो करे, एक हारी मोटो हिणियो जको उपाड़ लियो। हिणियो उपाड़ आपरो हिबिया काढने हरू कर दिया। अने हिबिया काढे बण कानां कथा हुणे। बालकांड वाली कथा हुणी है, अर जितने हिबिया काढ लिया होर बा फूलां री रुत। सीधा माड़ा डोकीले लेवणा तो पड़े ही नहीं, जण काई गायां चरे जण लोग बेइज्जती करे, कहते कि रांड हम भी कोन। अब ए जको हिबिया काढ लिया, अरे एक मोटो हिबियो काढ मेरी बाल्टी बणा ली है। अर बठीने ब्राह्मण बालाजी महाराज का हाथ जोड़े के लो बाबा, एड़ी किताबें आई है, बालकांड वालो पाठ आज की कियो है, काल आगे पाठ हरू करूं। अर बाबा थे कृपा राखिया, ए स्थान ठाई, बने तो ब्राह्मणी लारो लियो है, मरिया मारिया कोनी, जीवता रिया कोनी। हास नहीं लेवण दे मने। अर अठीने गांव वाला चटके उत्तर दे दियो, एस बाबा ओ, मारो तो और तारो तो सरनो थारो ही, आ कथा थे ही पार लगाया। अब ए जको बण थे जाणो डेली अन बण जरदो ही मांग र खा र आवे। दो चार रा 100-50 रुपया माथे कर र आवे, बांने 100 परोड़ी कुण घाले। पण बी दिन डोकरो काई है वो कंजूस हो। हिबिया लेर घर में बड़ियो नी, फीळे रे मांय बड़े हिबिया नाख्या। अर गादा तो बींदणियां काई भींतां आडी ले लेर बोल हुणावे जो बिना कुंचा ताळा झड़ जाए आतला। बी दिन में हुसरे जी लिजार बे हिबिया नाख्या नी, जण बींदणियां धीजगी। विचार करियो। आज बेटा करे उठार लाया के हिबिया काढ लाया है। मोटूड़ी बींदणी के था हगळा पहला हूँ आई डावड़ो बक हुसरे जरूरी है। डावड़ो बक हुसरे रात रो हिबिया मोल को। धंधो छोड़ियो, धम छोड़ियो, पहला घणा ही काढता। हाँ। अब है जको बी दिन कांई है, कियो आज इयां करो, हदफ दिनूं काल रोटी धिका दे, पण आज हिबिया काढ लाए, रोटी ताती करो। गरम रोटी बणाई है और बढ़िया सब्जी बणाई है फलियां री। और थोड़ी ऊपा कर गिलोड़ की घुमाई है। खांगी को करी नी। गिलोड़ की फेर वो फलियां नी हाग, थे जाणो बस बाजरी रोटी भाई, भाई रे भाई। डोकरो चूर जीमी, विचार कियो जिसो रो गयो। ए आज हिबिया ही काढ़िया है। हिबिया में रोटी ताती मिलण लागी, गरम मिलण लागी। जे कोनी काले पांच चार डोरियां झपीड़ दां नी, तो इसकी भुर सके। दूजे दिन है जको मोंजीड़ो बेगो बेगो गियो है, अरे पाळ ले हारा रे गियो, पाळ माथे कोई काचा खींपड़ा हा, जका आपरे कांई है उपाड़ लिया है, अरे जोरदार खींपड़ा री भालड़ी कर ली, अरे आपरो भी हागी खुराली मां जार बैठ गयो है। अब अठीने ब्राह्मण कथा हरू करी है, अर बन्ने मोंजीड़े कथा कानां हुणनी हरू करी है, रातां डोरिया काढणा हरू करी है। बी दिन बाल कांड होगा, अयोध्या कांड रो पाठ कियो, मोंजीड़े कांई डोरिया काढ लिया, 20। 20 डोरिया काढ़िया और एक छोटो हिबियो काढ डोरिया ने बांध्या। पोया डोरिया ने पोपणार बांध र बा भालड़ी बणाई। वा बणार बन्ने महाराज हाथ जोड़िया जण बो ही हाथ जोड़ कियो बाबा, डोरिया काढ़िया मारा हाथों काढ़िया, बाकी कथा हुणने में कसर को राखी। हाँ, ध्यान राखे मारो। दिन बदी रे टाइम 5:30 बजे रे 20 एक डोरिया माल बासी नाकिया। अर बींदणी ने कियो, आले क्यों ये क्या है? बा जेठाणी के गिलोड़ की तपा लो आज। उन्हें भेरे हूँ क्यों गोविंद? मने रोटी कर, अर थोड़ी मां शक्कर घाली है, अर की कुरमुरियो चूरमो करायो। हाँ, सो गिलो को करायो। आज कुरमुरियो करायो, काल काण डोरिया लिमिट बधा दे, जण गिलो करा दे। अच्छा, एक दिन में कांई हपना पूरा हुआ है। वाह, यां कर। कितो ये तो सूरमो सूरमो है, घी तेर हूँ रतन वैसा। वाह, डोकरियो जीमियो रनु, पैर मार चीकणा हुया। अर वो नखा माथे धोळास लागोड़ो जको एकदम या चोपड़ी जर नखी है जको एकदम या फूटर लागण लाग गया। चोपड़ो हाथ तो चोपड़ो ही हुए। डेड़ी मन में विचार करियो, बेटा बात ठीक है, हिबिया माथा डोरिया माथा आया जण सूरमो घालण लाग गया, काल ना पर डोरिया लिमिट बढ़ा दां तो काल ने और की जता जुगत हो सके है। वा इयां कर तीसरे दिन गियो है, अर दो दिन हिबिया में डोरिया में हाथ जमावड़ो, तीसरे दिन पछे बात छोड़ो थे। हम चलत में लिया डोरिया। जब डोरिया काढना गया 40। अब 40 डोरिया काढ़िया यार। दिन बीतियो लीजा पण और जोर हूँ खेंगारो कर माल पर नाश्या, थोड़ा ऊंचा लेर नीचा नाख्या जण कांई वो लडीड़ बोलियो। लडीड़ बोलियो, यार का बींदणी है जो घुमा कड़ा लियो माल मारू कर दियो। कियो आज डोरिया घणा लाया है, यार आपां इयां करां की झोपड़ा रे बढ़िया फेर ले हाँ, यार की है जको बेच ले। 2 रुपया में बेचां तो ही आज डोरिया 40 काट लो, रुपया 80 में तो फर्क कोई नहीं, गोल कोई नहीं। बन्ने, थे जाणो हीरो पड़ोस में बणो तो ही नाश्या ठाली बोली। डोकरी हुगन ली विचार करियो, आज हुगन तो और भांत री कियां आवे, पावणा आवड़ा कोनी, मन लागे, ओ मार खातर ही आज। ए अइयां कर। राउर कर दी, राउर, राउर। राउर जाणो नी? पतलियो। राउर कर दी, थे जाणो, राउर है जको डोकरो पीवता ही राउर रूं रूं में रमगी। गोडा अर किरावा जका एकदम या गोडा हसण लाग गया। फुर्ती आ गई। अर मन में विचार करे, काल कथा में बेगा हालो। रौनक चेंज होगी, बींदणी इज्जत करण लागी। अर कड़ाइयो चढ़ण लागी, काल ने मेथी जमा सके। अब मोंजीड़ो चौथे दिन गियो है। यार चौथे दिन गियो यार, भला डोरिया काढ़िया है, 5-4 दिन वो डोरिया काढ़वो करियो और कथा हुणवो करियो। पण बींदणी कोई बाजार गियो जके कनो किलो मेथी मंगा ली है, यार 1 किलो भैंस वालो दूध मंगायो, बीं भिजोई है। मेथी भिजोड़ी राखणी पड़े भैंस वाले दूध में रात भर। यार थोड़ी खसखस, खसखस रे मां पाव एक बिदाम र मिलाया है और डोकरे रे कहे मेथी हांद दी 1 किलो री। डोकरो हमें थे जाणो बात छोड़ो थे, झूठ वाला ऊंट करे जा करे। क्यां बन इतना दिन 5-4 दिन राउर पी ली, चूरमो राउर, हमार मेथी री हुगन आवण लागी। इयां करता करता छठे दिन ताई कथा जितने डोकरे रे जो सेरो चिलकण लाग गयो। कथा हुणी रे डोरिया ने मां ढांग लगा दी, लोगों ने बणो पाड़ोसी पूछण लाग गया, इस डोरिया की बेचो कांई? जण के के ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी नाय। अर मन के मन में करके रीस, ब्राह्मण नगरी से बाहर जाय। अर सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा उसी माय। अब के रामायण की कथा हनुमान को सुणावता, जण के मुफ्त कथा सुणने एक मूंजी नित कोई आवता, अर नित प्रति कथा सुण के अपने घर को जावता। कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना। कांई हो? जमी भिजोड़ी है, बस वो ट्यूबवेल करी भिजोण खातर करी। भले भिजो जमी। कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। 6 दिन हो गया है, महाराज निर्भय हुर आपरी कथा करे। अर इयां महाराज ध्यान को धरियो नी भाई, कथा माथे आयो आनो ही कोनी। अर बामणी तो घर मुंडो कियां बता। अर बा घर में कुंकर पड़ण दे, मांयलो खूंटो खोदे ली। कथा माथे आया चारणा ही कोनी, विचार करियो नी, ब्राह्मण तो आपरो निर्भय और विश्वास माथे बाबे रे कथा करे। ज्यां मैं विश्वास माथे आज जागण दां। अब ज्यां ई बा छठे दिन वाली कथा समापन होण लगी है उण टाइम। हैं? नैन जी री म्हारी बात है वो। छठे दिन वाली कथा समापन होण लागी है। और मांजाल मंदिर लारले पासे एक कोई भैरू जी रो जूनो खेलडो हो बूढ़ो। भैरू जी महाराज मन में विचार करियो रे, हनुमान जी महाराज तो बाल ब्रह्मचारी है रे, तो कथा रे मां मगन हो गया। अन लार बाल जगदीश जी व्याजा। ए तो मगन हो गया कथा रे मां, काल ब्राह्मण ने हीख देणी है, जण हीख देवो जण कीं जता जुगत करणी पड़ी, कोई व्यवस्था तो करणी पड़ी। इण बिचारे ने दांत घसाई ब्राह्मण ने मुंडो कथा हुणर दांत घसाई नी दां जण ठीक कोनी। जे नहीं हुवे तो आपां हनुमान जी महाराज ने पाड़ोसी रो धर्म हुवे याद आणा दां। पाड़ोसी पाड़ोसी रे आडो आया करे है, क्योंकि संसार में सात सुख है, बीं में एक सुख पाड़ोसी रो ही हुवे। पहलो सुख है निरोगी काया, दूजो सुख है घर में माया, तीजो सुख है पतिव्रता नारी, और चौथो सुख है सुत आज्ञाकारी, सुत के बेटे ने। पांचवों सुख है सुपात्र पड़ोसी, और छठो सुख है राज में पासा, और सातवां सुख है भगवान रे घरे बैकुंठ में बासा। तो ढंगरो पाड़ोसी वे जको आड़ी में आडो यही करे है। भैरू जी मन में विचार करियो, पाड़ोस में बैठा हां, हनुमान जी महाराज रे भूल हुगी, याद आणा दां। तो भैरू जी री मूर्ति आकाशवाणी द्वारा कांई तो हनुमान जी महाराज ने केवे है, और कांई हनुमान जी पाछो वायरलेस द्वारा भैरू जी ने केवे है, और कांई मूंजड़ी रे जको बा बात कानां में पड़ जावे, और कांई मूंजड़ी ने अमूजणी आ जावे, और कांई बात बणे देखो। के भैरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार। भैरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार। ये हनुमान 100 रुपये देंगे 3000। मूंजी जब बात सुनी दिल में किया। ये उसकी कथा सुणे ना रे भाई, उसकी कथा वो सुणे ना रे भाई, भाई, उसकी कथा सुणे ना रे भाई, उसकी कथा सुणे ना। वो जी एक ब्राह्मण कथा सुणावे ता, उसकी कोई कथा सुणे ना। प्रेम से बोलो पुंदरासर दरबार की जय हो। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। भैरू बाबो कहे हनुमान जी महाराज ने, कहे हनुमान जी महाराज, इयां काई कथा रे मां मगन होया हो, काई लेरी जाओ? ब्राह्मण ने काल हीख देणी है। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। हनुमान जी महाराज के भाईड़ा भैरू, हूं तो कथा रे मां है जको लीन हो गयो, मगन हो गयो। अर हूं तो चेता चूक हो गयो, तैं भाईड़ा मौके माथे हाथ री याद नहीं। तो याद नहीं जणा व्यवस्था कर लो क्यों? काल महाराज ने हीख देणी है। अर महाराज ने हाव राजी कर दिया हो, थाने ठा ई है, ब्राह्मण की डाला घरूं तक दगार काढ़िया। माने ही काढूड़ा आज। अबे ऐसे को भैरू जी की मड्डी हांगड़ी मोटा घणा सकी बात है। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। कहवे हनुमान कल इसको रुपये देंगे पूरे 3000। 3000 रो नाम होण्यो और मूंजड़े खेपड़ो फेंक्यो। डोरे गुड़का दे पाळो नीचा। के थारा भला वे थारा। 3-3 हजार री बातां चाले, हूं दीसूंगो ना ने। पे हनुमान जी रा चेता चूकूड़ा है, का भैरू जी रा आंख्यां फूटूड़ी है। हूं बैठो अठे दिन आज 8-6 हुया है, 2000 घरे ढांग लगा दी तो म्हारा गिट्टा हो हूज गया, छुल गया हो। अर कानां हूं कथा हुणी है ना, कथा करी महाराज तो काई श्रोता में हुई हो। आधा आधा कोवे ने किसो। अर नहीं जणा आर किसो काई खाई खोदर लावणा बताओ, काई कठी सट्टो नगावणो है। ए तो 3000 आकाशवाणी करी जा, तीन करनी अन्न कर देता। तो वही मारो मोड़े बस में हो रहे हूं तो। ई डोरिया हूं तो कोई सब्जी वाला मसा, कोई सब्जी लगा काम है। अच्छा, टींगरा घर मेथी जी में जमाई है, तीन में भैरू जी रो और हनुमान जी रो काई हारो है। बैठो एकलो ही बातां करे। भैरू जी ने हनुमान जी ने दोनों ने मौन रे, पण और बैठो अडीके चुपचाप। भाई काल ने तो 3000 आकाशवाणी अन्न करी जण घणी नहीं तो 1500 कानी आपा कानी करी। इयां बस भैरू बाबो और दयालु है। के जे जडी गयो, मन में विचार करियो, हणे डोरी काटता खोटी है। ए तो आप वाली कर ली, ए तो आप वाली कर ली, आकाशवाणी को करी नी, पण मन लोग मुंजी के नाशा माकर कढा लूं। 3000 भी महाराज जी रे एकले रे पल्ले नहीं पड़न दूं। बंदो 1500, 1500 करे। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार, कहवे हनुमान कल इसको रुपये देंगे पूरे 3000। अर मुंजी जब बात सुणी, दिल में किया विचार। मुंजड़े रो कही जाए तो जी घुटी जियो। काल हुंदरो जिदो रुयो जा। जी घुटी जियो और पाछे मुंजड़े मन में विचार करियो, कुछ पाने के लिए भाई कुछ खोना पड़ता है। इयां करां, सुबह बेगा बेगा आवां, 1500 रुपया जेब में घालर लावां, अर पहल परोत महाराज ने बावणी बट्टा करा देवां, अर 3000 आकाशवाणी जको उड़ी है, 1500 महाराज ने देर, महाराज आटो थापी देर घर भेज दिया, अर 3000 आ जणा आपा अपना जेब में घाला, 1500, 1500 भगवान ही कर दिया। तड़के मैं दिनू के पहला खुद यहाँ आऊंगो, अर 1500 रुपया देकर भोले ब्राह्मण को भरमाऊंगो, अर 1500 बंदे रे रेसी पर सूतो बैठो ही खाऊंगो। बस डोरियो माथो कुण लगाए? मुंजी मन में हर्षाई रह्या। मुंजी देखियो, आता बे हाथ री घर मेथी जमा ली, डोरिया री ढांग लगा ली, कथा री कथा हुण ली। अर हिंग लाग्यो उनको फिटकड़ी रंग आयो चोखो, आनो एक लाग्यो कोनी। अर अठीने रुपया 1500 बड़े चपला कोनी, जे 5 रुपया ती दे अन ब्याज कानी रड़का कढा दे। एकलो ही बैठो मन रा लाडू खावे, मन रा लाडू खावे, बस भूखो क्यां रहे, धाप री खावे। मुंजी मन में हर्षाई रह्या, देखो ऐसा रोजगार लगे ना, एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। अब मुंजड़ो है जको उदास उदास घरे गियो है, क्यां बे 3000 री आकाशवाणी हुणी नी, जण जी खराब हो गयो। अब है जको माल बासी नाक, जापणो निस्कारो नाक रे डोरिया माल बासी नाक क्या है? हाँ। ब्राह्मण, बींदण का मन में विचार करियो, आज हुसरो जिक्यो मोळा मोळा किया करे, कोरोना री चपेट में। पॉजिटिव नहीं मरा करी। अबे जको वो मेथी वाळो लाडू एक जला दियो है। दोरो ओरो जीम्यो, बण अठे कांई एक छाती में अठे अड़ गयो। नेड़ो को गयो, दूजो। जगदीश के दूजो आ गयो। अबे जको रुपया दी के बिन 3000। दोरो ओरो ही गुटको पाणी रो लेर बो गिट्यो। गिट बणो और हारी रात आंख्यां मांकर काढ दी। आंख रे मां बटको पड़ियो। भाई, जे आवे ना आपां दिनूगर कठे हूरज चढ़ जालो और आपां कठे जागाला नहीं ना। बेगा आला, अर कथा हरू करियो, पहला पहला आपां ना 1500 रुपया दे ठेको ले लेणो। वाह। सुबह बेगो उठ्यो है, अंधारे अंधारे, पीले बादळ। अंधारे अंधारे उठ बणो और बाल्टी हंबाई है। बींदणी अंदाज करियो, मन में विचार करियो, आज हुसरो जी बाल्टी में कियां माथो लगावे है। ए तो नावे तो का होळी रा, का दियाळी रा, का कोई माहिर मोहिर जावणो होवे, नावे, बाकी नावा नो तो करे ही कोनी। इयां क्यूं करे? वा इयां कर। थोड़ी थोड़ी ठारी पड़े ही सुबे री। वाह। ब्राह्मणिया का, बींदण का कांई मायने थोड़ो पाणी गरम चढ़ा दी। हुसरो जी नाई जण भाई, ठारी लाग जी ठीक कोनी, काम जमड़ो ठीक है, डोरिया काढे, ढांग लगा दी डोरिया री, कथा हुणावे ठीक काम। वा इयां कर, गरम पाणी में नहायो है, वो धोळियो चोळो पहरियो, जे सीटी वाळा कपड़ा वाळो, चीणियो, जके रे बा डबल वाळी जेब हुए, और सिंगल है, डबल है। डबल वाळी जेब रे मायने कांई है, वो 500 वाळो नोट है नी, जको बी झीणकी जेब मांकर बारे दीसबो करे। हर कोई मार्ग में तेरो जी खराब कर दे। आल एक 2000 राखे। वा इयां कर 500 500 वाळा नोट घाल्या है। अर कांई सुबह सुबह बेगो बठूं ठेकेदार बण परो निकळ्यो और कांई मिंदर में आवे और कांई महाराज ने बतलावे और कांई बात बणे देखो। के तड़के वो दिनूं के पहला खुद भागी आयो 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमायो रे। ब्राह्मण कथा बात करके खुशी से घर आयो रे। ब्राह्मण कथा बात करके खुशी से घर आयो रे। मुंजरो अभी के देखो चंदा वो नहीं आयो रे। मूर्ति के मारी लात मुंडो लगे आयो रे। मूर्ति के मारी लात मुंडो लगे आयो रे। उसकी कथा सुणे ना रे भाई, उसकी कथा सुणे ना। उस ब्राह्मण कथा सुणे ना। बोलो बजरंग बली की जय हो। तड़के वो दिनू के पहला खुद वहां आयो है। सूरज री उगाळी आयो है ब्रह्म मुहूर्त में, और आपणो जोर ऊं घंटी बजार मिंदर मां बड़ गयो। मां बड़तो ही कहे, महाराज। महाराज देखियो कोई उपलडो आ गयो, कुण है? कि महाराज, कथा करता ने किताक दिन व्या है? महाराज देखियो, कथा खोस का कोरोना में कठे कोई बैन लागोड़ो, प्रतिबंध लागोड़ो है? कियो भाई, 6 दिन व्या, आज हातवों दिन बाबे री कृपा हो गयो। कि महाराज, कथा करो, की कथा माथे की भेंट पूजा, की चढ़ावो, की 5-25 आया हा कांई? महाराज के, मैं तो मिनख रो मुंडो ही आज देखियो और मैं तो भाई अब आवण वाली रावधानी वाली सोची को। हूँ तो बाबे रे निमत जागण लगावां जे बाबे रे कियो निमत कथा हुणावो यार, बाबो करी फतेह, चढ़ावा ही मते। वा इयां कर। बी हूँ पछे ठहर जिया करेगा। बीरे 3000 रुपया दिन आकाशवाणी होड़ी बिन तो मिनट मिनट गिण गिण काढे हो। वो कहे, महाराज, साफ कहणा, सुखी रहणा। थे आज सुबह सुबह थे ही टकरिया हो, पहल परोट टकरे बी हूँ ठेको ले लिया करो। महाराज के ठेको ले कां रो, अठे तो ऊंचण ने रामायण है, चाटण ने चांदी है, घसण ने गोडा है, अठे दे कां रो। कियो इयां है कि थांडो चढ़ावो भेंट पूजा, ठेके दो कांई? कियो भेंट पूजा मारे आयो आनो ही कोनी, देवां कांई? कियो बी हूँ थाने की लेणो देणो कोनी। मैं अत कितो ठेको है, मैं करोड़ां रा ठेका लां, एक क्लास ठेकेदार। कई बार करोड़ां रा घाटा लागे, अरबां खरबां रा नफा आवे। विचार करो, है तो पूगतो, कुड़तो चोळो और खासो यहाँ, ऊपर काळ की कोटी पेरुड़ी। मैंने विचार करो, ठेकेदार तो हो सके। कियो जण माऊं कांई चाहो थे ठेकेदार जी? कियो थाऊं आ ई चावां, 1500 रुपया थाने दे दां, थे थांडो भेंट पूजा ठेके देवो तब। महाराज देखियो, होने में हुगंदी। 1500 रुपया बंदा, वो एक जजमान, यार आपां ने पर 10-10 वाला फूल आए तो गड्डियां कम हुई, यार कम गिणी जी कोई चीपर बिना मतलब कम पैसे हुई। 1500 रुपया तो ठीक है। कियो साहब, मने तो मंजूरी है, पण थाने? कियो मैं तो मंजूरी राखां। तो मंजूर राखो जण भले ही, दे दो भले ही। ठेकेदार जी के एड़ी बात है कि काल ने पछे चढ़ावो 2000 आ सके, 3000 आ सके। महाराज रोल के वो खाली जा सके की बात। कियो पछे जीत नहीं बिटलावोला? कियो बिटलाए, म्हाने तो 1500 घणा है। संतोषी सुखी, मैं तो संतोषी आदमी। वा जण ए 1500 रुपया ले लो, ए घर आ लो। महाराज कहे कि चौपायां बाकी है, कियो खत का पढ़ दो, मैंने लास्ट वाली पढ़ दो, छाप वाली। घणी चौपाई मन में विचार करियो, हमें 3000 पड़ गया रो, जीत नहीं बिटला ले। क्या आकाशवाणी उड़ी भेरू जी री, हनुमान जी री, 3000 रुपया तो बरस री, बरस तया बावण जेब में घाल। घर आ जा टेम हुई। वाह। तड़के वो दिनू के पहला खुद वहां आयो है, और 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमायो है, और ब्राह्मण आपरे कथा बांच करके खुशी से घर आयो है। बस खुशी हूँ क्या कहो, रुपया 1500 ले आयो। की बे तो पंचरत्न हुपारी वाला पुड़िया ले गयो, थोड़ा जेब में घाल लिया। पांच चार एक समोसा ले लिया है। फिर 1400, 1450 रुपया बचिया से घर ले गयो। ब्राह्मणी महाराज रो तो आव आदर करियो है। हाँ। आव आदर करियो है। एर बे पीपळा ले जार घरे दिया नी। जण पछे ढोलियो ढालियो महाराज ने बैठाड़िया है, पाणी रो ठंडो मटकी में लोटो लार दियो है। अरे राड ने चा चाढ़ दी है। कोरे दूध रे मां चा पत्ती नाखर जाडी जाडी डोकर ऊपर चढ़ी चा उकाळी है। बण मुंजीड़ो अडीके है बैठो, पण बठ चढ़ावो नहीं आयो है। मुंजीड़ो चारां कानी रापा ताणे है। बादल देख रामा जागा जा। चारां कानी रापा ताणे, मन में विचार करियो, लेट करे है। आकाशवाणी उड़ी 3000 री बात कही है। हाँ, महाराज तो आपरे घर गए परा, अने मुंजीड़ो अडीके बैठो पण चढ़ावो नहीं आयो है। अब मुंजीड़ो बाबे री मूर्ति ने कहे, बाबा, मैंने तो कांटा धोखा करे, पण थे ही कहो मैं। रुपया 3000 आकाशवाणी करी, काल जण तो सिणी रे धोरा बताया। हाँ। काल तो 3-3 हजार री बातां करे, आज हाथ खा चुकी है। ये बैठो कोनी। रिपिया 1500 मैं जेब मूं दिया। रिपिया 3000 नहीं दिया नी बाबा, और फांसी खा लूंगा। यार नहीं जणे, म्हारा 3000 रुपया दे दिया। अब बठे चारां कानी झांके, बठे कठूं आवे रिपिया। ऊपरां नी झांके, पड़ियो कांकरो ही कोनी। आ गई कोई एक सती जको महाराज ने जिमाया। महाराज कोई स्वामी जी रामसुखदास जी महाराज जेड़ो पूगतो पुरुष। जीमण लाग्या महाराज जण के आधा जीमिया जण ऊपरों हीरा पन्ना बरसणा हरू गया। आंगणे में खणीड़ बोले। हीरा पन्ना बरसिया अर बी मौके कोई एक छाछ ने आई, कोई पड़ोस रे मां लूची झाकती लुगाई रेवती बा। छा ने आई, बे हीरा पन्ना बरसता देख्या, मन में विचार कियो, देख्या, दी हेठ अंधारो रे, आपां ही फालतू दाळीदर लियां बा। जे कोनी दिनों की आंगल कोई बंदे ने पकड़, आपां ही जीमां आधा नी। चसंगे रुपया बैठा देर घणो और जीमां। 2-3 दिन लगतो ही जको। हाँ, 50 दे ले रुपया रो। वही आकर अब थे जाणो, ई आंगलियां बठे झाकते हुए जकार कोई साधु संत भागां बिना आवे थोड़ी है। बो कांई, बा घरे गी, घरे जा पणीर छाछ मेल मन में विचार करियो, काल कीं वे, जे नहीं वे तो आज कोई हादू होज लावां। अडीक तो हादू आवे कण। वा इयां कर छा मेल गी मार्ग माथे। अब मार्ग माथे गी है, मार्ग माथे जाऊं तो बी मौके ही कोई भाग होई, भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, बिना भाग संतदास के भाई खायोड़ो ही गिर जाए। भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में हो जावे कागले रे गळा में रोग। बीं मौके हूं कांई है कोई एक भांड पंजाब कानलो। जको कांई है, लुगाई ने बैठो मर्डर कर पणो, अर अन फरारी काटण आवड़ो। भाई भगवा कपड़ा मां कोई बहम को करे। अर बैठो 3-4 दिनों भूखो जको पेट मां ऊंदरा छक्का ठोके किल्डी से। अर चूंटी से काळजो। चक्कर आवे, भुआड़ी आवे। अबे जको कोई दिखे का बैठो, बे तो ही माळा फेरे, राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम, भूखे वेड़ी फेरी जे। पण बा बाई अडीकी महाराज ने। अर बो महाराज बाई दिखी महाराज ने, विचार करियो, कांई ठा कोई में राम बड़ी जाए। अर बैठो जोर जोर माळा फेरे, राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम। बाई के महाराज, कब से आपका इंतजार कर रही हूँ, घर चालो ने, थारा चरण कमल घर टिका दो, म्हारी बाखळ पवित्र हो जाए, म्हारे घर कुल्लो थूक दो, म्हारो अन्न पवित्र हो जाए। वो भांड के, अर कोई में राम बड़ियो तो करी। दिन 5 हुआ खिलड़ी से। अंदर आंखों को देखियो। वो अब घरे लेगी है, महाराज ने 15-20 मिनट में आपरा चोखा पकवान बणा बणू, अर बी भांड ने जिमायो। जीमण लाग्यो है, जको भांड के मोटा मोटा लादा ले, के फरारी काटण आवड़ो वे, जको थे जाणो बस ले छे ऊपर कां जीमे। हॉर्न कोई दूजो बजाओ तो बीरे तो इन लागे भाई अब के आई गयो, सायरन बाज गयो। आधे हूं हल्लो जीम लियो और बस लगभग चलूर नेड़ो आ गयो। अरे मोटा मोटा लादा लेर काळिया डोबा बारे आवे, हाँ, दिखावे, तू हाल हूँ आयो, तू हाल हूँ आयो। हगळो चोखी तरह बो थाळी चाटण लाग्यो और बा चारां कानी बा लुचुड़ी खान झांके। डावड़ी बिरत भाई आधोक जीमियो जण हीरा पन्ना आंगणो भरीज गयो और ठालो बोलो। थाळी हगळी चाट गयो। अर अठे आयो आनो ही कोनी। वो हाथ धोंती टाइम भांडड़े रे बा कोई बी महाराज री महिमा हुणोड़ी, बी मन में विचार करियो, आ बीरे भरोसे झांके भाई, वो एक महाराज एड़ो है जको जीमे जण हीरा पन्ना बरस्या करे। आ कठी बीरे भरोसे है, इण बापड़ी ने कहता बड़ भरोसे रे। बड़ गिरगिराट रे। अब वो भांडो हाथ धोंती टाइम कह दे, की बाई सती, बो हो जती। किसी बात तैं देखी नी, बा जिमाई जकी थाळ दे लूची झाकती कोई न, बा सती लुगाई। बाई सती, बो जीमण आळो हो जती। तू लूची रू भांड, थारे म्हारे पाप ऊपर कोई दगड़ पड़ेला रांड, धन नेड़ो कोई कोन काई झांके बेचारा। तो ज्यां वो मुंजड़ो चारां कानी झांके बठे कठी धन बरस्यो नहीं है। मुंजड़ो वो तो मूर्ख तो होई, कहन ज्ञानी कने ज्ञानी बैठे करे ज्ञान री बात, मूर्ख कने मूर्ख बैठे का मुक्की र का लात। अब जोर मूर्ख है जको हनुमान जी वाली मूर्ति रे लात री दे ली। लात री देवता दोनों पग के ऊपरां ने जाता रहा है और ज्यां चुंबक रे लोह कियां चिपे, ज्यां आपरा पग दोनों के भी छत रे चिप गया। अब पग ऊपरां नी, माथो नीचे नी, अर मुंडो हो गयो लाल चुट। मूर्ति के मारी लात, ऊंधा लटकाया है, ऊपर पैर नीचे माथा, मुंजी बठे बहुत दुख पाया है। मुंजी वहां पर दुख पाई रहे, पग टाण्या ना ही छूटे ना। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। ताड़ा फोड़ी करनी सी करनी, पण बठूं पग चुसके ही कोन। के हनुमान जी रे चेपुड़ा बठे थे जाणो चुसकावो कुण? एंडाला बाबे रे मूर्ति लात ठोकी। अबे महाराज, मूंजड़ा आळा टाबर टींगर पोता पोती, अर मूंजड़ा आळी लुगावड़ी। आ तने 5:30 बजे वो कथा में आवणे रो टेम हो गयो, विचार करियो, आज दिनों गया ही बेगा अर हिनान कर गया। काई बात है? आया कियां कोनी? काई हो गया कठी? अब छोरा ने कहे, छोरा, छोरा बग्गी तैयार, हालो रे, थारा दाजी ने होज रवा। अब आले तो फोन मिला ले, पहला टाइम काई है कि पगां पगां, पग, ओई लोकेशन हूंतो। अब पगां पगां टाबर टींगर, पोता पोती, कई माँ एक दो दोहिता ही आवड़ा। दही बाटी खावण। अर बा मूंजड़ा आळी लुगावड़ी, अर काई तो पगां पगां निकले, अर काई पग है जको मिंदर कानी जावे है, मिंदर कानी जावे, अर का मूंजड़ा आळी लुगावड़ी के ढबजो। बोले, क्यां? कियो पग मन लागे रोंग नंबर है, पग मन लागे और कीरा ही है। बोले, कियां? पग दाजी आळा है। कियो दाजी आळा कोनी, मिंदर में कियां जाए दाजी आळा पग है जण? दाजी मिंदर में जीवतो ही को जान। आज तो कोई कियो परणार लाए, बस मारे कई मैं जाता पे बाकी पड़ी है। दी कोनी। कियो सता जोग कोई जाप रे। हालां देख, तो बे जार काई भी मूंजड़े ने आगे देखे, किरावते ने, अर काई ऊंधो लटकोड़ो दुर्दशा देखे, अर काई बात बणे देखो। अब के मूंजड़े का टाबर टोळी सारा फिरे टोमता। 1500 रुपया उस ब्राह्मण के पहुंचाया गे, पछे छुट्टी गेल मूंजी अपने घर को आया गे, किया विश्वास ब्राह्मण 3000 पाया गे। माधव दिल को समझा गया। माधव दिल को समझा गया। हरि की भक्ति बणे ना रे भाइयो, हरि की भक्ति बणे ना। उसकी कथा सुणे ना रे, सुणे ना रे भाई, उसकी कथा। टोळी सारा फिरे टोवता, अर मुंजी जी ने जाकर देख्या बठे मंदिर मायने रोवता। माधवदास जी के, पर धन की आस कर्या से ऐसा ही दुख होवता। जको लोकां रो धन हड़पणो चावे नी, हकरी लेवो हजार, बेहकरी कण बुरी, मन मीठा दिन दोय। इन 2 मिनट मन राजी करणो, बाकी बेहकरी एक कण ही दुखी दिया करे। हकरी लेवो चाहे हजार। तो मुंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोवता, अर मुंजी जी ने जाकर देख्या बठे मंदिर मांय रोवता, किरा तो देखियो। अर छोरा कहे, दादाजी थाने इयां कुण बांध्या हो? जिते मां दोहिती कहे, नाना जी लाडेसरी। नाना जी थाने किण बांध्या हो, कनेक्शन किण करियो? नट कसूड़ो कोनी, जेवड़ो बांधोड़ा कोनी। जितने पाछे आकाशवाणी हुई के भाई उड़ता तीर गळे में ले सका मी हुए। घर रा गोचा वहां घोड़ी है। ए डबल ठेकेदार बण्या, हाँ, ए क्लास। बात 3000 री। रुपया 1500 ही ब्राह्मण ने दिया। 3000 पूरा करे, 1500 भळा देवे, बीरे गांव जार, बीरे घरे जार, अर hand to hand cash payment. जणे तो ऑटो कनेक्शन खुली, अर नहीं जणे छोरा थारा नानो जी, छोरा थारा दादो जी, टोकरी आळा लाल लटक जा, लटकता ही रहे। 1500 रो नाम होण्यो और बी मुंजड़ा लुगावड़ी ने रीस आई, रीस में ओनो फाड़ नाख्यो। नुकसान, नुकसान ही होती है। रीस क्रोध बुद्धि को खा जाता है, घमंड ज्ञान को खा जाता है, चिंता आयु को खा जाती है। रीस में ओनो फाड़ नाख्यो झट देणी। और कहे छोरा खबरदार है, जे कोई 1500 रुपया नाम ले लियो तो। दोहिती कहे, नाना जी ने घर ला कोनी। क्यों नाना जी ने घर लावणा तरीका माकन और घणाई। पग भले और काटा कर ले, हनुमान जी महाराज ने कहे। तो नाना जी ने घर को कर ला, क्यों तू घर जा, दौड़ दौड़ जा पग उठा। ए वो काल पानो करार लायो ने जको कवाड़ियो ले रहा खरूड़ लो वालो। बीऊं क्यों गिटा कनूं पाड़ नाना जी ने घर ले ला। यार बंडा ही ठीक है। ए गिटा गिटा हनुमान जी राखो। अब महाराज पाडण रो नाम लियो और मुंजीड़ो ऊंधो लटकुड़ो और किरायो। क्यों बाबा, भळे जीवतो ही कदे कोई रे ठेको कोनी। यार आज ही लाइसेंस आपी फाड़ फेंक दूं एकला ठेकेदार। हाँ, यार 1500 रुपया होच करो, थे छोड़ता वो तो होलसता ही हूँ, मत तो कर लूं। अबे महाराज, बाबे ने तो हेंकरावणा ही हा, वो 1500 रुपया हेंकरी और वो ऊपर कनेक्शन खुल्यो और नीचे कूदतो लुगावड़ी ने दियो थड्डो। क्यों है लांबी जावणी, हीडी में जावणी, क्यों हणे मरा नाख दी, क्यों बाढ़ नाख दी जीवते ने। यार तू तो है मिनख मरावणी है एड़ी, माने भाई बने बेड़ा कोरावणी देना आया बस कदी। वा यां कर जोड़ जोड़ कियो जो गुजार कोई रे मोटे हेठ रे पगां पड़्यो। क्यों बापुड़ा थामो ब्याज वाला पैसा मांगो 3000 क्यों? क्यों तू 1500 दे दे, थारा 3000 जमा कर दे। अड़ी में दे तू। अड़ी में आडो होवे भाई, बोई मिनख वे। वा यां कर 1500 रुपया ले पण और बैठो बैठो तत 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 गिड़गिड़ियो जको। 9 2 11 1:30, 12:30। आतना आप रोटी बेला ने ठेठ महाराज वाला घर पहुंच गयो। जार महाराज वालो फीड़ो खड़खड़ावे, महाराज, घर हो कांई? महाराज मन में विचार करियो, आ बोली दिनों काल ठेकेदार चाल लागे। ठेकेदार लार कुकर आया है? ठीक है, पास ले जाएगा। हूँ तो कही यार, तो पंचरत्न ली और हम भी तो वेचे ही कोनी। अबे जको विचार करियो लायन की 500 खण पाछो देता घाटो लागुड़े। अब गया है महाराज, गया बार 500 रुपये ली जा, अंदर मां दिया है, क्यों ब्राह्मणी मां रोटियां करे ठाको पड़्यो नी। 500 रुपये पाछा ले जाओ, कोई बात कोनी, ठेकेदार थाने नहीं पोसे चढ़ाओ नहीं हो, मैं थाने पहले ही क्यों ठेको मतलब, क्यों हूँ 500 लेवणो थोड़ी आयो हूँ, तो वो तो 1500 भळे देवण आयो हूँ। महाराज के भाई एड़ी बात है, कान दो वे, नासा दो वे, आंखें दो वे, पण आदमी री जबान एक ही वे। ई बात आप 1500 बात करी, क्यों थे बावळा हो कांई? हूँ तो दिनों करूँ तो लटकड़ू, क्यों थे आया जणे रो। नीटे एक छूटियो थे 1500 रुपया ने हाथ घालो जकी बात करो। नहीं जण बे बड़ लंका रे मां पूंछ लांबो कर, लंका कियां बाळी? जियां पूंछ लांबो कर मन बैंक खान सके। हाँ, बे अजर अमर है, मन कोई हमादी को लगाई है नहीं। चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। हनुमान जी महाराज चारों युगों में अजर अमर है। अबे जको हगळी कहाणी पछ बताई है, 1500 रुपया देर। ई डाले उन 7 दिन कतावणी, डोरियां री ढांग लगा ली। यार घरे जको बींदणी के जको राजी हुई जणे रावर पाईर। हूँ मारे यहाँ हल लटकता चुके, यहाँ चामड़ी लटकती बना लेख देखिया। हाथ गोल गोल हो गया नी। यार बाकी होई काम ठीक है, पण जीवतो कदी ठेको बोलो। तो के 1500 रुपया उस ब्राह्मण के पहुंचाया है, अर पछे छूटी गेल मुंजी अपने घर को आया है, अर किया विश्वास ब्राह्मण पूरा 3000 ही पाया है। विश्वास रे साथ कथा करी, जणे इयां के मुंजिया कन्नू है जको कडार घर पहुंचा दिया रुपया। तो हनुमान जी महाराज तो इतना ही मान है, विश्वास रे साथ कोई ध्यावना करे, विश्वास रे तार हनुमान जी महाराज रो जागरण दरावे, विश्वास रे तार बालाजी महाराज रो व्रत करे मंगलवार रो, तो हनुमान जी महाराज भक्तां री मनोकामना पूरी जरूर करे है। ज्यां भोले ब्राह्मण को भोले बस रे मां बेड़ो पार लगायो। माधव दिल को समझाए रह्या, देखो हरि की भक्ति बणे ना। माधव दास जी महाराज के बाबो तो इतना ही महान है, भक्तां रे पग पग हाजर है, बणे। आपां कथा ही तो कोनी सुणीजे, आपां बालाजी महाराज रो ध्यान ही तो कोनी करीजे। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। बोलो बजरंग बली की जय हो, जय हो।